हालेलुया। हाथी घोड़ा पालकी, बागेश्वर धाम की। और वर्तमान समय में भारत में दो व्यक्ति ऐसे होइन, जेकर आए के बाद भारत के सनातन संस्कृति के ध्वजा, भारत के सनातन संस्कृति के ध्वजा केवल भारत नहीं, अपितु पूरे विश्व में लहरावत हे। बताओ, वो दू झन कोन कोन हे? कहाँ तुमन नेतागिरी में चल देव भाई? अरे भाई, हम उकर बात नहीं करत हन, ओमन तो हे छी भाई, उकर बात ला हम का बोलबो। एक के नाम है पंडित प्रदीप मिश्रा गुरुदेव भगवान की, श्री शिवाय ओम नमः। अउ दूसर कोन होही, जल्दी बताओ। ओ बेटी, जल्दी आ नोनी, जल्दी आ, सही बोले ते बेटी। आन बेटी, आन बहिनी। बागेश्वर धाम बोलिस हे बिना बोले, आन नोनी, जल्दी। तोला नहीं कहा बहिनी, ते बैठ कर। पूछूं बहिनी तहूं ला। आन नोनी, जल्दी आ। हाँ, आन बेटी, जल्दी आ। हाँ। हाँ, तोर हिम्मत कैसे होइस बोले के? बता बेटी, का नाम बोले? इतना आत्मा खुश होगे मोला, बिना नाम ले वो बोल दिस भाई, इतना हिम्मत। बोल बेटी, माइक ले चालू कर दे भैया। पहला प्रदीप मिश्रा गुरुदेव जी, और दूसर कौन? बागेश्वर धाम। हाँ, चल जयकार लगा न ता। ओम बागेश्वराय नमः। ओम बागेश्वराय नमः। अउ ओम हम हनुमतिये नमः। बोल ना। ओम हम हनुमते नमः। हाँ, ओम मरकट फरकट का कथे? ऐसे कुछ है ना मंत्र का? कई झन जानत हो, हाथ उठाओ, कौन जानथे मंत्र ला, मरकट वाला ला? जानथे, लेकिन मातर बिगड़ जही कहिके कोमन नहीं उठाथे। तोर नाम बता बेटी। निशा। निशा साहू। हाँ, कमाऊ तब तो खाऊ। तो पापा का नाम बेटी? उधारू राम साहू। वाह, पैसा दे रही, 100 रुपया। हाँ, तो मम्मी का नाम है? पूर्णिमा साहू। वहू साहू ही ना? हाँ। ए, हमर मानस मंडली की तरफ से माँ लक्ष्मी के चरण पादुका अउ 101 रुपये भेंट हमर बेटी ला। नारियल ले तो भाई बिना पानी के। धन्य हे बेटी, भरे समाज में बोले के हिम्मत करे हे, एकर माता पिता के चरण ला सादर प्रणाम करत हूँ। आज ये मंच में बोलत हे, वक्त पड़ही बेटी काली समाज बर बोलही, अउ वक्त पड़ही भारत देश बर बोलबे। बहुत सुंदर बेटी, ये सम्मान आपके लिए। बहुत सुंदर। का नाम बताया बेटी? निशा, हाँ, निशा साहू ना? हाँ, हाँ, निशा साहू। ये बेटी बर जोरदार ताली बजा दो, जल्दी बजाओ। नि प्रणाम भांची। This is mama. Who are you भांची? जा बेटी ससुराल में जाके सुंदर कमा के खावे वो, सास ससुर के सेवा ला करवे, रोज के गारी खवावे वो। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना मार पड़ी। किसी के घर हीरे है, मोती है, पैसों की पेटी है, किंतु सबसे खुशनसीब वो है जिनके घर निशा जैसी प्यारी सी बेटी है, निशा जैसी प्यारी सी बेटी है। ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती, ये झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। मदर टेरेसा, लता, कल्पना हो या सानिया मिर्जा, असंभव क्या है इस दुनिया में जो ये बेटियां कर नहीं सकती। बागेश्वर धाम की। आज बागेश्वर धाम के ताकत, यानी सनातन धर्म के ताकत पूरा विश्व में बगरे हे। का रिहिस बागेश्वर धाम के वो गांव, आज देखो का हो गए हे। ताकत सनातन धर्म के हे। चलो दिल से जयकार लगाओ, बागेश्वर धाम की, बागेश्वर धाम की, बागेश्वर धाम की। और आओ साहिल साहू 501 रुपये दे हे। कहाँ है साहिल भाई? साहिल भाई 500 रुपये दे हे, ओकर बर जोरदार ताली बजना चाहिए। माँ के गीत गाए बर कहे हे, माँ के गीत गाबो, साहिल साहू बर जोरदार ताली बजा दो। पापा के घलो गाबो, अउ मत बोलबे भाई, मैं सुन रहे हूँ, मैं 100 रुपया है भैया। हाँ। लक्ष्मण साहू, this is Lakshman साहू। और साहू साउंड लक्ष्मी टेंट खौली, एक नंबर साउंड सर्विस, जेन लगातार 8 दिन तक के ये गांव में आप सब ला भागवत कथा सुनावत हे। साउंड सर्विस वाला भैया बर जोरदार सम्मान पूर्वक ताली बजाओ। बहुत ही बेहतरीन साउंड सर्विस, 100 रुपया आपके तरफ से मिले हे। भगवान करे आप उत्तरोत्तर विकास करो, उन्नति करो। प्रेम से बोलो साउंड वाले बाबा की। साहू भेल पॉइंट, भेल पॉइंट। हाँ, जइसे एन गांव में कोतवाल परे हांका, 50,000 डांड़ होही जे दूसर कर करही डाका। कोतवाल के बात ला नी मानही, ओला खवाबो भेल, अउ जे पकड़ा गे चोरी करत, ओला भेजबो। गांव में एकता बनाए बर गजब के नियम बनाए हे, अउ पूरा गांव मिलके रामायण भागवत सुने बर आए हे, रामायण भागवत सुने बर आए हे। अउ यश धीवर, गजेंद्र धीवर, जेला नी होय वायरल फीवर, भोला पटेल, 55 रुपया। एक नाम अउ पढ़ देथन, ओकर बाद तोला गाड़ा गाड़ा। राहुल निषाद, एग रोल चिकन सेंटर, दलदल सिवनी। ये अंडा चीला वाले के रामायण मंच में का काम गा? कहाँ है दलदल भाई, दलदल सिवनी वाला राहुल भाई? ते अपन 100 रुपये ले जा भाई। का बोलन गा? सब दुआ मांगत हे, नहीं भगवान, ओकर परिवार बने रहे, दुकानदारी चले, अंडा चीला वाले बर का बोलन? हम थोड़े बोलन, हे भगवान, रोज बाजार के दिन एकर आमलेट कस के चले। कुकरा मन के। ए अंडा चीला वाला भाई, ते अपन 100 रुपये ले जा, राम शब्द नहीं बोलन। खैर, अपने को उनके दुकान से थोड़ी मतलब है, अपने को तो बापू, इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये न समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। स्वार्थी हूं और स्वार्थ है मेरा, बस अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं। और जेन शायरी बोले बर जात हों, वो शायरी बाबूजी पुनाराम के लिए हो सकथे, बाबूजी भागवत के लिए हो सकथे, बाबूजी भागीरथी के लिए हो सकथे, भुवनेश्वर के लिए हो सकथे, बाबूलाल साहू के लिए हो सकथे, वो शायरी आप सब के लिए हो सकथे, वो शायरी लक्ष्मण के लिए भी हो सकथे। अउ शायरी ये हे का, न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग, देख दीदी, वो लइका गिर जाही फेर। न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। और सवाल जहर का नहीं, वो तो मैं हंसते हुए पी गया, लेकिन लोगों को तकलीफ तो तब हुई जब मैं जहर पी कर भी जी गया, जहर पी के भी जी गया। अंडा चीला वाला भैया, भगवान आपके साथ कुछ भी करे, अपने को तो हाथों दाई पैसा बोलथे, पैसा, ये पैसा बोलथे का? बाबू, ते मोला आज बचा के रखबे बेटा। ए दादू, ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूं। काली कब? जब तोर माँ बाप के तबीयत खराब होही, परिवार में विपत्ति आही। विपत्ति आथे बेटा, तो बड़े से बड़े संपत्ति वाला खाक हो जाथे। ए सेती ये पैसा कहिथे का? हालांकि मैं भगवान नहीं हूं, हालांकि मैं भगवान नहीं हूं, लेकिन जब अपनी औकात पे होता हूं तो याद रखना, भगवान से भी बढ़कर हो जाता हूं, भगवान से भी बढ़कर हो जा रहा। कोरोना आ रहिस हे, काकरो नी चलिस, चलिस काकर? बाप बड़े ना भैया, सबसे बड़ा। ए सेती माँ बाप कहिथे, गांव के सियान कहिथे, बेटा, जतका कमावत हस रे, ओकर ले उपराहा खर्चा। मत कर बेटा, उपराहा खर्चा करबे बेटा, एक दिन ते रोबे अउ तोर संग तोर माँ बाप रोही रे। ये पैसा बोलथे, ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूँ। अंडा चीला वाला भैया, भगवान आपके साथ जो भी करे, तोला गाड़ा गाड़ा।